जुमतु अलमबारक فضائل अल जुमा त यानी जुमे जो شان शान आहे जुमे में छा करणु घुर्जे असां मोमिननि मुसलमाननि खे त जुमे जो ॾींहुं मुसलमाननि लाइ मुक़दसि ऐं मुतबरिक मशहूरु ऐं ईद जो ॾींहुं आहे जेको हिन ॾींहं में मरी वञे थो उनखे शहीद जो अजुरु अता कयो वञे थो ऐं हिन ॾींहं में क़बर जो पुछाणो नथो थिए ऐं जुमे में मलाइक हाज़ुरु थींदा आहिनि यानी जुमो जुमे ॾींहुं में हिकु अहिड़ी सा त रॿ रखाई आहे जंहिंमें हर दुआ मक़बूल हूंदी आहे क़बूलु थींदी आहे जुमो बरक़तुनि भलाइण जो मज़मू आहे जुमे जे ॾींहुं थोरी महिनत ते वॾो अजरु अता कयो वञे थो ऐं जुमो दरूद जो ॾींहुं आहे जुमो अलाह जे ज़िक्र जो ॾींहुं आहे उन करे जुमे जे ॾींहुं दुनियावी कमुकारु घटाइजनि ऐं कसरत सां अल्लाह जी इबादत कजे ऐं जुमे जे ॾींहुं जे अंदरु वधि खां वधि घणो सोणे नबी करीम सलाह वसलम ते द्रूद पाक पढ़ज अल्लाह तला कला में पाक में मोमिन से मुखातिब थन्दे फर्मा तू जी आयत करीमा पढ़ियम सूरत उल जुमियत या अंदर आयत नंबर नवीन आम अनूजा जुम

कुरान करीम के अंदर अल्लाह तरमाये तो या यो हल ना आमन ए ईमान वारो चे तो वारो हर कें ई ईमान मोमिना उन जैं त जुमे की निमाज़ ला सदो वे तुम अल्लाह तला जल्दी पे व्यापार कमकार वो अवे भलो है अगर अव गाल समुझो तो सई मुसलम हज़रत अबू हुर ता खा रिवायत है तहबर आज़म हादियआ आलम हज़रत मुहमद करीम सरमा खैर यौमिन तलाशम्स यौमज़ुमत फ़़ी खुल्क आदम वफ़ी उद खिलजन्नत वफ़ी उखरजमिन मुस्लिम शरीफ जी जो जीस है भलो जैसे सिज उभर सो जुमे जो है हजरत आदम सलाम के खल वो उन् जन्नत में हजरत आदम सलाम के दाखिल वो जुमे के हजरत आदम सलाम के जन्नत में बाहर कर वो दोस्ों यूदीन लाइ छंछरु जो ॾींहुं मुक़दिस ऐं इबादत जो ॾींहुं हुयो ईसान लाइ आचर जो ॾींहुं इबादत जो ॾींहुं हुयो जुमे जी फज़ीलत अलाह पाक हबीब करीम सलाह जिनि जी उमत जे लाइ लिकाए रखी हुई यानी हर कंहिं नबीअ जी उमत में अल्लाह ताला उन जे लाइ ॾींहुं इबादत जो मुक़ररु कयो हो यहूदीन जे लाइ छंछरु ईसान लाइ आचरु लेकिन जेको जुमे जो ॾींहुं हो उहो अलाह ताल सुे महबूबु करीम सलाह सलम जिनि जी उम्मत जे लाइ रखियो हुओ हज़रत हुज़ीफारडी अलाह ताला न चयो त रसूल अलसलम फ़र्मायो त असांखां अॻु जेकी असांखां जेकी अॻु हुआ अलाह पाक उन्हनि खां जुमे जो ॾींहुं विसारे छॾियो यहूद लाइ छंछरु ईंसान ला आचरु हो अल्लाह असा के जुम्मे जो ओह हिदायत बख्शी ये अवल जुम्मो पढ़ू शंशर आचर अचे तो तीं उमत वे ढी अस ताबे हूं अस दुनिया में अच्वारा आयोमत वे ऊँ सग्रा यानि असण महबूब की जमत है सां सभिनी खां आख़िरि में आई पर अलाह ताला उन्हनि खे सभिनी खां अॻु में अफ़ज़ल करे छॾियो यानी क़यामत वारे ॾींहुं बि सुहिणे महबूब जी उम्मत सभिनी खां अॻु में हूंदी हज़रत अबू हरेरा रडी अलाह ताला खां मरबी हदीसात रसोल फरमायो त जीअं माण्हू ज़ोरु सुहिणे तरह वुज़ू कयो पोइ जुमे जी अदायगीअ लाइ आयो ख़ुतबो ख़ामोशीअ सां सुणाई तो अगे एन जुमे के विच वा जा सब गुनाह बख्या वह टा जाबे जेके पथरीन शू उन लुगवो कम कयो। वारा साई फरमान था जुमेला करे घर निक्रो जोर सुणी तरह ठा ठा वु जुमे के ी मस्जिद में अची एद न बजाओ पथरनि खे छेण या फ़ज़ूल कमु करणु बंदि कयो ख़ामोशीअ सां ख़ुतबो ॿुधो त अलाह अव्हां पूरे हफ़्ते जा गुनाह माफ़ु करे छॾे ऐं मथां टिनि जा बि दोस्तो त जुमे जा तमामु फ़ज़ायल आहिनि ऐं हीअ जेकी चया आहिनि इहे मुख़्तसिर आहिनि अलाह ताला तव्हांखे इनजी ॿुधी करे उनजे तोहफ़ी का फ़र्माए एको मसो है हज़रत सलमान फ़ारस रडील्ला तरमा तो रसूलम फरमा जो मूँ जुमे जी गुसल करे पूरी कोशिश आहार तेल मखे तो या घर अतुर मखे जुमे ला नि मस्जिद में अचे तो बिन माया के विचा न थोरगे नमाज़ अदा करे तो जी उनफ़ी करें जॾहिं इमाम ख़ुतबो ॾिए थो उन दौरान का बि गुफ़्तगु न करे त ॿिन्हिनि जुमनि जे विच वारा उन जा गुनाह माफ़ु कया वेंदा त जॾहिं मुसलमान भाहिरों जुमे जो ॾींहुं थिए त कोशिशि करे सभ खां अवल मस्जिद में अचो अवल नफ़ल अदा कयो ऐं वेही दिल भर सुहिणे पाक ते धुरूदे पाक पढ़ो हिकु भेरो धुरूदे दुर। दुर। पाक जो वरी बि नज़रानो करे छॾियो اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله وصحبه أجمعين